बिसमिना रामा रहीम दरियानू जे प्रोग्राम लाड सां गॾु आहियां आखिम विसिराणी नाज़रीन अॼु पाण ज़िकिर कंदासीं मोहतरमा बेनज़ीर भुटो जो मोहतरमा बेनज़ीर भुटो जी ज़िंदगी ते ॻाल्हाइण खां में मां तव्हांजे साम्हूं चंद ॿिनि औरतुनि जो ज़िकिर करणु चाहियां थो जन जो ज़िकिर तारीख़ में सुनहरी हरूफ़ सां लिखियो वञे थो उहे असांजी मुस्लिम दुनिया जूं कुझु औरतूं आहिनि मज़हबी हस्तियूं त पंहिंजी जाइ ते लेकिन जेके असां वटि सियासी ऐं जंग जूं हस्तियूं रहियूं आहिनि मां उन्हनि औरतुनि जो ज़िक्र कंदुसि हिकिड़ी औरत मुग़ल दौरु जी जेका पंहिंजी सूंह ऐं निफ़ासत करे तमामु घणी मशहूरु हुई नूरजहान राणी नूरजहान जो नालो तव्हां ॿुधो हूंदो हू सिर्फ़ु न हिकु हसीन ऐं जमील औरत हुई पर उनसां गॾोगॾु हिकु बहितरीनु शहसवारु घोड़नि जी सवारी जी महिर तीर अंदाज़ निशानेबाज़ ऐं उनखां अलावा तलवार हलाइण जी बहितरीनु माहिर हुई ऐं अॼु बि तारीख़ सदन हुसनो निफ़ासत जमाल सां गॾोगॾु सदन बहादुरी जा चर्चा बि तारीख़ में बहितरीनु अंदाज़ सां लिखिया वञनि था उनसां गॾोगॾु हिक ॿी औरत आहे रज़िया सुल्ताना ग़ुलाम कौम जी उहा औरत अलतमश जी थी जंहिं जागीरदाराना शहनशाहियत बादशाहत सभिनी निज़ामनि खे टोड़े करे पंहिंजो हिंदुस्तान जी राणी पढ़ी रज़िया सुल्ताना जी बहादुरी घोड़सवारी चालाकियूं ऐं होशियारी उहा बि कंहिंखां लिकल न आहे अॼु बि तारीख़ सदन साराह करे थी पई इनजे करे असां बि पंहिंजे प्रोग्राम जे ज़रिए सदन साराह कयूं था बरेसगीर में हिकिड़ी ॿी औरत बिल्कुलु कमज़ोरु जिस्मानी लेवल ते लेकिन ज़हनी तौर ते एॾी चुस्तु ऐं चालाक जंहिं क़ाइदे अज़म जहिड़े माण्हू जे खे करे छो जो हिकु जाइ ते किताब में पढ़ियो त क़ाइदे आज़म मुहम्मद अली जना फरमाइनि पिया जेकॾहिं फ़ातिमा न हुजे हा त शायदि हौसलो पस्त थी वेंदी आहे मां न वधां इहा फ़ातिमा जना ई हुई जंहिं मूंखे हर मोड़ ते हिकिड़ो हौसलो ॾिनो तव्हां सम्झी वियो त मां ज़िकिर करणु चाहियां पियो फ़ातिमा जना जो मोतमा फ़ातिमा जना जो ज़िकिर तारीख़ जे किताबनि में तमाम बहितरीनु अंदाज़ सां मिले तो हाणे अचूं था पाण पंहिंजे असल मौज़ू यानि मोहतरमा बेनज़ीर भुटो तरफ़ मोहतरमा बेनज़ीर जो जनमु हिकु ज़मीदारु घराणे हिकु सियासी लेवल ते हिकु बहितरीनु घर में अथई जंहिंजो पीउ शहीद ज़ुल्फार अली भुटो जंहिं आवाम खे ॻाल्हाइणु सेखारियो जंहिं आवाम में एतिरो त शौर पैदा कयो जो हू वॾे वॾे जागीरदार सरदार ऐं बोतार जे साम्हूं बीह करे अवाम उन्हनि खां सदन पंहिंजा मसइला ॿुधाए करे उन्हनि जो हलु पुछनि पिया त असांजे दर्दनि जो दरमान केरु थींदो हालांकि अॻु में ॾिठो वञे त शायदि ई को माण्हू उन्हनि ज़मीदारनि भोतारनि या सरदारनि जे साम्हूं या पंहिंजे इलाइक़े जे कंहिं वॾे सियासी लीडर सां ॻाल्हाए सघनि लेकिन ज़ुल्फकार जे भुटो अवाम खे हिकिड़ी ज़बान पखी उन घर में एकवी जून उणिवीह सौ टेवंजाह में कराची में जनमु वरितो मां सोचंदुमि त पाकिस्तान जी तारीख़ जो यो तमाम हिकिड़ो बहितरीनु ॾींहुं आहे जंहिं ॾींहुं मोहतरमा हिन पाकिस्तान में जनमु वरितो मोहतरमा फ़ातिमा जना हिकु उन्हनि जे लाइ मां औरत हुई जंहिं पंहिंजे भाउ जो, जो लाश में जेकॾहिं ॾिसूं त मोहतरमा बेनज़ीर भुटो बि शायदि ई अहिड़ी औरत आहे जंहिं पंहिंजे पीउ जो लाश आख़िरि में शायदि न ॾिठो छो त जॾहिं खे हिन फासी ॾिनी वई हुन फासी खां बाद में हिकु बॉक्स में ज़ुल्फकार अली भुटे जो लाश खणी करे उनखे मखसूस माण्हुनि जे साम्हूं दफनायो वियो मोहतरमा बेनज़ीर भुटो जी ज़िंदगी मां चवंदुसि जेका नंढे हूंदे पंहिंजो गुलाबी रंगत जे करे खेनि पिनकी चवंदा हुया घर में पर उहा गुलाबी रंगत पिनकी न बल्कि ॾुखनि जे करे ज़रद थी वई हिकु तरफ़ जवान भाउ जो लाश हिकु तरफ़ पीउ जो लाश वरी कुझु टाइम खां बाद में सदन इक़्तदार में हुकूमत में हुजणु वक़्ति हिकिड़े ॿिए भाउ जो लाश हिन औरत जी के सलाम आहे जन जंहिं पंहिंजे मर्दनि लाश पंहिंजे साम्हूं ॾिठा जन पंहिंजे जंहिं पंहिंजे भाव कुहाए करे आवाम सां साथ न छॾियो जलावतनी वारी ज़िंदगी ॾुखनि ज़बरदस्ती जे करे ॾुखनि में गुज़ारियऊं पर जॾहिं मोहतरमा बेनज़ीर भुटो साहिबु ज़िया जे डिक्टेटरशिप ख़तम थियण खां बाद में जॾहिं लाहौर में पेर रखियो त उहो ॾींहुं असांजा बुज़ुर्ग खे यादि हूंदो सुठे नमूने मुंहिंजो बि बचपन हुयो मूंखे बि थोरो घणो यादि आहे त उहो अख़बारनि में आवाम तस्वीरूं जेके हुयूं उन्हनि तस्वीर तस्वीर नंढी हुई लेकिन आवाम जो जेके पे हुई तमामु घणी हुई जो पंहिंजे महबूबु लीडर मोहतरमा बेनज़ीर भुटो जी झलक ॾिसण जे लाइ बेताबु हुई ऐं इहो उन वक़्ति साबित थी वियो त पाकिस्तान जी आवाम जमहूरियत पसंदि आवाम आहे जेका पंहिंजे महबूबु लीडरनि सां ॾुखनि में सुखनि में हर वक़्तु प्यार कंदी रहंदी आहे ॿ डिसंबर अठासी ते बेनज़ीर साहिबा दुनिया जी इस्लामी दुनिया जी पहिरीं वज़ीराज़म औरत हुई जंहिं पंजटीह सालनि जी उमिरि में बाज़ारिते उज़मा जो हलफ़ु कयूं पाकिस्तान तारीख़ जी कम उमिर औरत वज़ीराज़म जंहिं तदबुर जंहिं बहितरीनु अंदाज़ सां हुकूमत कई आवाम सां मिली जुली वञणु जॾहिं हू आवाम में निकिरंदी हुई त अॼु बि जॾहिं मुंहिंजो कराची वञणु थियो त लियारी जूं कुझु औरतूं बेनज़ीर खे पंहिंजी भेण सम्झंदियूं आहिनि बल्कि मां त इहो सम्झंदुमि त पाकिस्तान जी पूरी आवाम भेण सम्झंदी हुई लेकिन <anchukaman> भुटे ख़ानदान में ایک अहिड़ी शइ हुई चाहे ज़ुल्फकार अली भुटो हुजे या शानवाज़ भुटो हुजे शानवाज़ شانواز थो थोरी ज़िंदगी अल्ला थो ताला हुनखे जनत नसीब करे थोरी ज़िंदगी आवाम सां गुज़ारी या मीर मुर्तुज़ा भुटो हुजनि उहा आवाम सां रिली मिली बाक़ाइदा रिली मिली वेंदा हुआ ऐं आवाम खे इहो महिसूसु हुआ त असां तव्हां मां आहियूं ऐं तव्हां असां मां ख़ूबी छो त हुननि विरासत में मोहतरमा बेनज़ीर भुटो ॿिए उन्ही खानदान मां हुई जेका आवाम खे पंहिंजो मसीहा पंहिंजो हर ॾोखी पंहिंजे घर जा भांती सम्झंदा हुआ त मोहतरमा बेनज़ीर भुटो बि ईअं ई उन्हनि खे पंहिंजे घर जो भांती समंदी हुई आवाम सां रिली मिली वेंदी हुई पर जॾहिं मोहतरमा परवेज़ मुशरफ़ जे दौर में कुल ताकता जलावतनी ख़तमु करे कराची आया तव्हांखे यादि हूंदो त उन ॾींहुं हिकु वॾो ब्लास्ट थियो जंहिंमें तक़रीबनि केतिरियूं जानियूं क़ुर्बान थियूं ऐं लमसम अढाई सौ खनि माण्हू ज़ख़्मी थिया लेकिन कुछ सियासी मुबसरनि कुछ कालम नवीसनि कुछ सियासी तबसरा कंदड़ मोहतरमा खे इहो मशूरो ॾिनो त तव्हां ॿाहिरि थ्रेट आहे ता ज़िंदगी ख़तरो आहे लिखण वारा लिखनि था मोहतरमा सुबुह जो नाश्तो अची करे ज़ख़्मियुनि सां ऐं इस्पतालुनि में अची करे उन्हनि जी अयादत कई हीअ त ॿ हज़ार सत जो वाकियो आहे तव्हांजे साम्हूं आहे रीसेंटली तेरहं साल अॻु जी ॻाल्हि मोत्र मां लाश बर्दाश्त कया ज़ख़्मी पंहिंजे भाइरनि खे इस्पतालुनि में ॾिसी करे उन्हनि जो उन्हनि जा ज़ख़्म ॾिसी करे लेकिन हौसलो पस्त न कयऊं ऐं इहो वाइदो करे निकिता त जमहूरियत जी फताह जे लाइ जे मूंखे पंहिंजी ज़िंदगी कुर्बान पई त मां कंदसि ऐं तव्हां ॾिठो त सतावीह डिसंबर पाकिस्तान जी तारीख़ जो उहो मनूस ॾींहुं जंहिं ॾींहुं शाम जो मोहतरमा बेनज़ीर भुटो साहिबु ते हिकु बुज़दिल माण्हुनि हमिलो कयो ऐं जंहिंजे नतीजे में हू ज़ख़्मनि में चूर थी वई ऐं जॾहिं इस्पताल पहुती उन वक़्तु मां तव्हांखे पंहिंजी ॻाल्हि ॿुधायां उन वक़्तु मां वेठो हुयुसि कंहिं जाइ ते ट्यूशन पढ़ायां पियो त कंहिं दोस्त मुंहिंजे फ़ोन कई त मोहतरमा शहीद थी वई आहे तव्हांखे तव्हां छा था ॾिसो टी वी वग़ैरह ॾिसो था या नथा ॾिसो मां त उन वक़्तु ट्यूशन पढ़ायां पियो ऐं इहो जॾहिं जुमिलो मां ॿुधो मोहतरमान शहीद थी वई आहे तव्हां भरोसो कयो त मां उन ॿारनि खे चयो भई हाणे तव्हांजी ट्यूशन मां वाइंडअप कयां थो मां चवां ॾिसां त आया इहा ॻाल्हि सची आहे इहा कूड़ी आहे ऐं जॾहिं मोहतरमान शहीद थी वई पक थी हुई त मोहतरमान शाही थी, थी। उन ॾींहुं असांजे घर में असांजे घर जे भातियुनि सजनि नंढिड़े ॿारनि जे लाइ मां न चवंदुसि बाक़ी जेके समुझ बूझ वारा इंसान हुया असांजे घर जा भाती उन्हनि मानी न खाधी असां ईअं महसूसु कयोसीं त हीउ कज़ियो असांजे घर जो थियो आहे मां सोचियां थो त पाकिस्तान जे बाशूर हर बाशूर घर में शायदि उन जी मानी न पकी हूंदी ऐं हर घर में इहो महसूसु थियो हूंदो त संदनि घर जी हिकु भाती हिकु भेण हिकु न्याणी उहा हिन दुनिया मां वञी करे पंहिंजे माल हक़ीक़ी सां मिली तेरहं साल गुज़री वञण खां पोइ बि अॼु बि मोहतर बेनज़ीर भुटो असांजे दिलनि में ज़िंदा आहे अचो त सभु गॾिजी संदसि मगफ़रत लाइ रब करीम खां दुआ घुरो त अलाह ताल संदनि दर्जाति बुलंद करे नाज़रीन आख़िरि में मां हिकिड़ी ॻाल्हि करणु चाहींदुसि रोज़ बुज़दिल मरंदा आहिनि बहादुरु हिकु दफ़ो मरी हमेशह लाइ अमर थी वेंदा आहिनि शायदि इहो ई सबबु आहे जो मोहतरमा बुज़दिल न बल्कि बहादुर हुई जंहिं बहादुर जी ज़िंदगी अॼु बि असां ईअं महिसूसु कंदा आहियूं त मोहतरमा जॾहिं बि जमूरत जो नालो ईंदो त मोहतरमा जो सायो मोहरमा जा लफ़्ज़ मोहरमा जो अक्स असांजे अखियुनि जे साम्हूं ईंदो मूंखे ॾींदा इजाज़त ॿिए वरी प्रोग्राम में तव्हांजे साम्हूं हाज़ुरु थींदुसि तेसी ताईं अलाह भाई